मैं हूं इसरार अहमद कसाना और जैसे कि मैंने पहले अनाउंस किया था कि आज हमने बात करनी है सिक्स्थ जनरेशन वॉरफेयर के हवाले से। आपको पता है कि हम बड़े ही दिनों से ये मुख्तलिफ कैटेगरीज में हम सुनते रहे हैं कि किस किस्म की वॉरफेयर है। पिछले दिनों में बहुत ज्यादा फिफ्थ जनरेशन वॉरफेयर का जिक्र चल रहा था, जिसमें इंफॉर्मेशनल वॉरफेयर और प्रोपेगेंडा और इस तरह की चीजें, और जिसमें ये पता भी नहीं होता कि आप अंडर अटैक हैं और ये भी नहीं पता होता कि यू ऑलरेडी लॉस्ट द बैटल। तो अब जो आज हमने बात करनी है वो सिक्स्थ जनरेशन वॉरफेयर की बात करनी है। वो है क्या, उसके मुख्तलिफ जो एस्पेक्ट्स हैं वो क्या क्या हैं, इसके ऊपर आज हम बात करेंगे। और हमारे साथ एज यूजुअल जो हमारा हफ्तावार प्रोग्राम है वो आज हम करेंगे, और इनसाइट एंड फोरसाइट। और वो हमारे साथ करने के लिए मौजूद हैं जनाब ब्रिगेडियर सैमसन साइमन शरफ साहब। ब्रिगेडियर साहब अस्सलाम वालेकुम जी। अस्सलाम वालेकुम। कैसे हैं जी आप? ठीक ठाक हैं? शुक्र खुदा का। अच्छा ब्रिगेड साहब, सबसे पहले तो अगर आप इजाजत दें तो हम जरा थोड़ा सा वो इंडिया का भी जरा थोड़ा सा जिक्र ना कर लें, फिर आते हैं सिक्स पे। जरूर जी। अच्छा, वो मैं खास तौर पे आपका इनपुट लेना चाह रहा हूँ। ये जो वाकया हुआ है पिछले हफ्ते के अंदर अंदर के चाबहार से इंडिया को फारिग कर दिया गया है, और उसका इम्पैक्ट क्या होगा, मैं समझता था कि आप इसको जरा एक स्ट्रेटेजिक कॉनोटेशन में हमें हमारे नाजरीन को बताएं कि इसका इंडिया को क्या नुकसान होगा और इस खित्ते के ऊपर इसके क्या असरात हो सकते हैं। चाबहार के इंडिया को कई फ़वाइद थे। एक तो वो चाबहार से जहदान और वहाँ से तेहरान और अल्टीमेटली वहाँ से सेंट्रल एशिया की तरफ एक रेलवे लाइन, एक्सप्रेस रेलवे लाइन बनाना चाह रहे थे। दूसरा चाबहार का ये फ़ायदा था इंडिया को कि यूरोप से लैंड रूट से कंटेनर्स आते थे, चाबहार पोर्ट से लोड होते थे और वहाँ से वो आ जाते थे बॉम्बे में। तो ये इंडिया को बहुत ज़्यादा इकोनॉमिकल पड़ता था। तीसरा ये था कि चाबहार ही के गिरदोनवा में कुछ गैस फील्ड्स थी, ऑयल फील्ड्स थी, जो कि इंडियन कंपनीज ऑपरेट कर रही थी। तो चाबहार जो थी पोर्ट, वो हमेशा पाकिस्तान के पहलू में पाकिस्तान को चैलेंज करती रही है, ग्वादर को चैलेंज करती रही है। जब हमारा सी पैक का सिलसिला चलना शुरू हुआ, जो कि काफ़ी अरसे से चल रहा था, बहुत सी हुकूमतें इसका क्रेडिट लेना चाहती हैं, लेकिन ये एक बड़ा बहुत अरसे से ये कॉन्सेप्ट चल रहा था। तो उसमें एक तजवीज़ ये भी थी कि पाकिस्तान ईरान के साथ 3 रास्तों से कनेक्ट होगा, तफ्तान से, पंजगूब से और मंद के पास से, मकरान के पास से। ये 3 लैंड रूट्स होंगे जो एक्सप्रेसवेज और रेलवे रूट्स होने चाहिए, जो ईरान में जाएँ और यहाँ से हमारा जो पुराना आरसीडी का कॉन्सेप्ट है वो भी बहाल हो जाए। लेकिन अमेरिका ने ईरान पर सैंक्शंस लगा दी, पाकिस्तान की इकोनॉमिक पोजीशन बहुत कमज़ोर थी, ईरान ने अपनी गैस लाइन्स भी लगा दी, हम आगे से ना कर सके कुछ, तो उसकी वजह से ये सब कुछ रुका हुआ था। जो असली एडवांटेज था सी पैक का, पाकिस्तान का, जो मैं समझता था, इसके मतलब मैंने लिखा था, वो ये था कि 3 लैंड और रेलवे रूट्स जो हैं वो ईरान के थ्रू जाएं, नंबर 1। नंबर 2, चाबहार और ग्वादर ट्विन पोर्ट्स बन जाएं, ताकि चाइना को भी एक ही सप्लाई लाइन पे इन्हिसार ना करना पड़े। लेकिन ये हो नहीं पा रहा था बिकॉज ऑफ द अमेरिकन सैंक्शंस। पाकिस्तान की पॉलिटिकल इंटरनेशनल पोजीशन कमज़ोर थी, लेकिन अब जाके चाइना ने इसको ट्रम्प कर दिया मुकम्मल तौर पे, जैसे तुरप का पत्ता होता है वो इस्तेमाल कर लिया, एंड देव कम ऑल आउट। ये एग्रीमेंट बुनियादी तौर पे $400 बिलियन की चंद साल पहले साइन हुई थी चाइना के साथ, लेकिन अब जो रशियन टीवी ने बताया ये तो बढ़ गई है $600 बिलियन। $600 बिलियन। हाँ, तो दिस इज अ ह्यूज इन्वेस्टमेंट, और इसका मंतक ये है कि चाइना और ईरान जो है अब अलाय बन गया, मोस्ट प्रॉब्ली रशिया भी इसमें शामिल है। पाकिस्तान को इसमें शामिल होना पड़ेगा, और शामिल होने का पाकिस्तान को जो ड्रॉबैक्स हैं, ये जो रिटेलिएशन है, वो भी पाकिस्तान को फेस करनी पड़ेगी। अगर वो पाकिस्तान रिटेलिएशन फेस नहीं करेगा तो अंग्रेजी में कहते हैं टाइम एंड टाइड डू नॉट वेट फॉर एनीवन। सो जिस तरह हमने कराची गवा दिया हांगकांग के मुतबादल के तौर पे बिकॉज ऑफ MQM इंटरफेरेंस, बहुत मुमकिन है कि शायद खुदा ना करे हमें ये भी मौका गंवाना पड़े। तो इसके चांसेस आपको नजर आते हैं? देखें, इसके चांसेस ये हैं कि हमारे यहाँ मुकम्मल रिलायंस चाइना की तरफ हो गया, जियो स्ट्रेटेजिक, जियो इकोनॉमिक,
डेवलपमेंट, हर चीज़ हमारा इंहिसार चाइना की तरफ जा चुका है ऑलरेडी, इसमें कोई शक नहीं है। वो हमारे मुल्क में इंफ्रास्ट्रक्चर की डेवलपमेंट कर रहे हैं, उन्होंने हमें काफ़ी लोन्स भी दिए हैं, शॉर्ट टर्म, लॉन्ग टर्म लोन्स भी दिए हैं। लेकिन जो मैनेजमेंट है हमारी, वो तमाम उन एक्सपर्ट्स पे मबनी है जो कि IMF और वर्ल्ड बैंक के हैं। वी आर स्टिल बीइंग डोमिनेटेड बाय द हार्वर्ड स्कूल। तो ये एक तज़ाद है, एक बहुत बड़ा तज़ाद है। प्राइम मिनिस्टर साहब इस तज़ाद को कब रिमूव करेंगे? क्योंकि ये एक फ्रिक्शन रहेगी। जैसा कि मैंने पहले स्ट्रैटेजी में एक फ्रिक्शन होती है, दिस विल बी अ कांस्टेंट फ्रिक्शन इन पाकिस्तान चाइना रिलेशंस। तो इसका सद्भाव हमें ढूंढना पड़ेगा। लेकिन ब्रिगेड साहब, बिफोर वी कम टू द 6th जनरेशन वॉरफेयर, ये जो फ्रिक्शन की आपने बात की है, ये पाकिस्तान जैसे मुल्क के लिए इतना बड़ा स्टैंड लेना कि एकदम आप ये कह दें कि जी हमारा वेस्ट के साथ ताल्लुक ही नहीं है, ये भी तो मुश्किल है ना? करना तो पड़ेगा, क्योंकि हमें अपने कार्ड्स बड़े सेंसिबली खेलने पड़ेंगे। हमने माजी में स्वाय अयूब खान के डेकेड ऑफ प्रोग्रेस में, जहाँ पर हमारी काफ़ी मदद की गई इकोनॉमिकली, इंफ्रास्ट्रक्चर डेवलपमेंट में, उसके बाद तो वेस्ट ने हमें कुछ भी नहीं दिया। They have not given us anything worthwhile. वर्ल्ड बैंक ने हमें हेल्प किया, सिंतास मुआहदे में, तरबेला डैम में, मंगला डैम हमने खुद बनाया, पाकिस्तान स्टील मिल हमें रशियंस ने दी, रेलवे हमारी डेवलप नहीं हो सकी। एक स्टेज के ऊपर कुछ ममालिक थे जो हमारी मदद करना चाहते थे, हमने उनकी मदद नहीं ली बिकॉज ऑफ द वेस्ट। तो जो नेशनल पावर है उसके हवाले से हमने कुछ नहीं गेन किया इतने बरस में जी। और जो हम डेवलप कर रहे हैं, वो जो 10 साल का मोमेंटम था अयूब खान के ज़माने का, उसी के बेसिस पे हम अभी तक चल रहे हैं, नई चीज़ें इंट्रोड्यूस नहीं हुई हैं। ठीक है। अच्छा जी, अब हम आते हैं अगर आपने बेसिक टॉपिक की तरफ, और वो है 6th जनरेशन वॉरफेयर। ब्रिगेड साहब, ये 6th जनरेशन वॉरफेयर है क्या? इसकी क्या क्या एस्पेक्ट्स हैं, क्या क्या कॉनोटेशंस हैं, ये जरा हमारे नाजरीन को बताएं कि ये क्यों इतना इंपॉर्टेंट है जिसके ऊपर आज हम बात करने जा रहे हैं। 5th जनरेशन वॉरफेयर का कॉन्सेप्ट शुरू हुआ था जब सोवियत यूनियन पसपाही इख्तियार कर गया था अफगानिस्तान से। उसके बाद सोवियत यूनियन टूटना शुरू हो गया और कई रियासतें बन गई, तो वहाँ से 5th जनरेशन का कॉन्सेप्ट शुरू हुआ। और क्योंकि रशिया को बहुत ज़्यादा सेटबैक मिल गया था, तो अमेरिका ने एक स्ट्रैटेजी बनाई थी ब्रॉड स्पेक्ट्रम टोटल डोमिनेंस की, और इसी को ये अभी तक फॉलो कर रहा है। इट वाज अ स्टेप अहेड ऑफ द मोनरो डॉक्ट्रिन, यू कैन से। तो ये इसमें साइबर स्पेस का बहुत ज़्यादा इस्तेमाल था, इलेक्ट्रॉनिक्स का, इलेक्ट्रोमैग्नेटिक पल्स का, सर्वेलेंस का, सैटेलाइट्स का, एरिया सिस्टम ऑफ कम्युनिकेशंस का, और एक साइबर बैटलफील्ड का। लेकिन मैंने ये देखा है कि जब से ये लद्दाख कॉन्फ्लिक्ट शुरू हुआ है, दुनिया में कुछ वाक़यात ऐसे हुए हैं कि जो हमारा 20 साल पुराना कॉन्सेप्ट था 5th जनरेशन वॉर का, उससे ये चीज़ आगे निकल गई है, पॉलिटिकली भी और फ्रॉम द पॉइंट ऑफ व्यू ऑफ टेक्नोलॉजी आल्सो। तो लिहाजा ये 6th जनरेशन वॉरफेयर की जो इख्तिला है, ये मेरी अपनी है। मैं ये समझता हूँ कि 5th जनरेशन से स्टेप फॉरवर्ड हो गया है 6th जनरेशन में। पूरी दुनिया की इंटरनेशनल रिलेशंस, स्ट्रैटेजी और मिलिट्री ऑपरेशंस। ठीक है। और इसमें जब आप बात करते हैं कि एक स्टेप आगे चला गया है, तो प्रैक्टिकली और टैक्टिकली और स्ट्रेटेजिकली तीनों लेवल्स पे बताएं कि इसका इम्पैक्ट हमारे लिए क्या हो सकता है। इसका पहला इम्पैक्ट तो यह है कि थॉमस शिलिंग ने ये एक बहुत बड़े न्यूक्लियर मुबस्सर थे यूनाइटेड स्टेट्स ऑफ अमेरिका के, इनको दुनिया में हर कहीं पढ़ा जाता है, मैंने भी बहुत डिटेल में इनकी तमाम कुतब पढ़ी हैं। उन्होंने एक कॉन्सेप्ट दिया था कंपेलेंस का। कंपेलेंस का मतलब ये था कि अगर आपकी ओवरवेलमिंग मिलिट्री सुपीरियरिटी है अपने दुश्मन पर, तो फौज की ताकत से आप उसको डरा के और न्यूक्लियर थ्रेशोल्ड से नीचे रहते हुए आप उससे अपनी बातें बनवा सकते हैं, डरा के और धमका के। लेकिन हमने ये देखा कि पिछले 10 साल में पाकिस्तान की मिलिट्री और न्यूक्लियर कैपेबिलिटी को बालाए ताक रखते हुए अमेरिका ने खास तौर पे हमसे बहुत ज़्यादा चीज़ें मनवाई। मसलन वो ड्रोन स्ट्राइक्स करते थे, हमने इंटरसेप्ट नहीं कर सकते थे। वो
ہم پہ سینکشنز لگا دیتے تھے، ہم تب بھی ان کی تابعداری کرتے تھے، یعنی ہم ان کی ہر چیز مانتے تھے. انہوں نے سب کچھ ہمارے ساتھ کیا ماسوائے اس کے، انہوں نے کہا کہ اپنے بم اپنے پاس رکھو. تو انہوں نے ہماری نیوکلیر کیپیبلٹی کو چیلنج نہیں کیا، وہ ہمارے لیے انسینٹیو رہا، لیکن اس کے عوض ہر چیز انہوں نے ہم سے منوائی جو کہ وہ منوانا چاہتے تھے. تو یہ ہے ایک نیا فارم کمپیلنس کا. اور چائنا بھی انڈیا کے ساتھ یہی ابھی ایکسرسائز کر رہا ہے، ایران کے ساتھ بھی امریکہ یہی ایکسرسائز کر رہا ہے، اسرائیل کر رہا ہے، لیکن ایران جو ہے ماننے پہ نہیں آ رہا ابھی تک. ان پہ سینکشنز بھی لگ رہی ہیں، ان کے اوپر کمپیلنس بھی ہو رہی ہے، ان ملٹری تھریٹس بھی مل رہی ہیں. ابھی موسٹ ریسنٹلی آپ نے دیکھا کہ امریکہ کا سین ڈیاگو میں ایک شپ کھڑے اسی میں آگ لگ گئی. بالکل. اب یہ حیرت کی بات ہے کہ 7 ایرانین شپس ان پورٹ اور کچھ کشتیاں ان کو بھی کھڑے آگ لگ گئی. یہ ہو کیا رہا ہے؟ یہ جو یورینیم انریچمنٹ پلانٹ ہے ایران کا جو تباہ ہوا ہے، اسٹینڈ آف سے ہوا ہے. جی یہ کیسے ہوا ہے؟ یعنی نیوکلیر فیسلٹیز تو بڑی ویل پروٹیکٹڈ ہوتی ہیں. تو اسرائیل نے ضرور کوششیں کی ہوں گی پہلے کنونشنل طریقوں سے، یہ کوئی نیا طریقہ اپنایا گیا ہے. تو یہ ساری چیزیں جو اس میں آ گئی ہیں، یہ ہے 6th جنریشن وارفیئر. یہ جو کمپیلنس کی آپ بات کر رہے ہیں بریگیڈ صاحب، جس میں آپ نے بتایا کہ سینکشنز بھی ہو سکتی ہیں اور مختلف چیزوں کے جو ہیں، جس طرح ڈرون سٹرائکس کے حوالے سے بھی ہم لوگ مجبور ٹھہرے اور ہمارے پاس کوئی آپشنز نظر نہیں آ رہی تھیں. یہ جو کمپیلنس ہے، یہ کیا اس کی وجہ ہماری اکنامک لیول پہ جو ڈیگریڈیشن ہوئی ہے وہ وجہ ہے، یا ہماری لیڈرشپ میں اتنا وہ نہیں تھا کہ وہ کھڑے ہو سکتے تھے آگے؟ کمپیلنس کی بھی تو کئی وجوہات ہو سکتی ہیں نا. اس کی ایک وجہ تو اکنامک ہے، جیسے آپ نے آئیڈینٹیفائی کیا. کمپیلنس کا ایک بہت بڑا ٹول ہے پولیٹیکل اکانومی. پولیٹیکل اکانومی کا مطلب یہ ہے کہ آپ سیاسی فائدے نکالیں اکنامکس کے تھرو، اور جو آپ سیاسی فائدے نکالتے ہیں ان سے آپ اکانومی کو افیکٹ کریں. تو یہ دو طرفہ ٹریفک ہے، اور یہ دونوں اطراف میں پاکستان پر اس کا افیکٹ پڑا ہے. لیکن دوسری چیز یہ ہے کہ ہمارا جو ڈیسیجن میکنگ سٹرکچر ہے اس لیول کے اوپر، اس میں اتنی زیادہ افراد ہے فارن ایکسپرٹس کی کہ they act something, I would not like to use the word، لیکن وہ ایک معاشی جلاد اور سیاسی جلاد کا، جس کو آپ اکنامک ہٹمین کہتے ہیں، اس کا کردار بھی ادا کرتے ہیں. یہی ایک پیراڈاکس ہے جو میں نے اپنے مضمون میں بھی ریز کرنے کی کوشش کی ہے. ٹھیک ہے. اور اس میں جو کمپیلنس کے بعد جو آپشنز ہیں، جس طرح بھی آپ نے لیڈرشپ کی بات کی ہے اور تضاد کی بھی بات کی ہے اور افراد کی آپ نے بات کی ہے کہ اس طرح کا جو ہارورڈ اسکول کے لوگ ہیں وہ بہت زیادہ پاکستان میں چھائے ہوئے ہیں. تو اس میں جو ابھی جو کرنٹ سینیریو ہے اس میں پاکستان جیسے ملک کے لیے کیا آپشنز ہیں؟ کیا گریجولی آپ سلائیڈ کریں دوسری طرف، کیا کریں؟ یعنی پولیٹیکل اکانومی کا بھی ذکر آ جائے جس میں اور ساری چیزیں ہو جائیں، تو آپشنز کیا ہیں ہمارے پاس؟ اسٹریٹجی میں ایک جملہ ہمیشہ استعمال ہوتا ہے، یقین ہے آپ نے بھی پڑھا ہوگا، اسٹیمپنگ اے ماؤس when there is a tiger at the door. Absolutely. So we have a tiger at the door, we can't go around stamping a mouse. اگر یہ پیراڈائم شفٹ ہو رہا ہے کنٹینمنٹ بیلٹ میں، اگر چائنا کنٹینمنٹ بیلٹ کو توڑ کے سمندروں کی طرف نکل رہا ہے اور پاکستان اس کو میجر کوریڈور پرووائڈ کر رہا ہے، تو پھر پاکستان کو بھی آل آؤٹ جانا چاہیے نا. یہ نہیں ہے کہ آدھا تیتر ہو اور آدھا بٹیر ہو، پھر ہمیں بھی آل آؤٹ جانا پڑے گا. ایسے نہیں ہو سکتا کہ ایک بہت بڑا گریٹ گیم جو ہے وہ پرفریٹ ہو رہی ہے، اس میں اتنا بڑا شگاف چائنا ڈال رہا ہے تھرو دی سی پیک اینڈ بی آر آئیز، اور ہم جو ہیں دونوں طرف کھیلتے رہیں. ایسے ہو نہیں سکتا. تو یہ جو 6th جنریشن وارفیئر ہے، یہ بیسیکلی نان کانٹیکٹ وارفیئر ہے، اس میں کانٹیکٹ نہیں ہوتا دشمن کے ساتھ، اور آپ نان کانٹیکٹ لیول پہ ہی یا نان کائنیٹک کہہ لیں، آپ اس کے ساتھ لڑتے ہیں. اس کو نہیں، کائنیٹک یہ ضرور ہے، اس میں کائنیٹک ایلیمنٹس بھی شامل ہیں، لیکن یہ نان کانٹیکٹ ہے بٹوین میجر ایڈورسریز. یعنی چائنا اور یونائٹڈ اسٹیٹس آف امریکہ کا براہ راست ملٹری کانفرنٹریشن نہیں ہوگی، یہ پریفری پہ یا گرد و نواح میں لڑی جائے گی.
प्रॉक्सीज, मुल्क प्रॉक्सीज बन जाएंगे, उन पे लड़ी जाएगी। जैसे अभी ईरान के ऊपर स्ट्राइक्स हुई हैं, न्यूक्लियर स्ट्राइक्स हुई हैं, उनके शिप्स के ऊपर हुई हैं, ये इस पेरिफेरी पे लड़ी जाएगी। तो फिर ब्रिगेड साहब मुमकिन है पाकिस्तान भी इफेक्ट हो। ये जो इसमें जो आप कह रहे हैं पेरिफेरी पे लड़ी जाएगी, तो फिर तो छोटे ममालिक जो हैं वो तो फिर हाथी के पांव में रगड़े जाएंगे। बिल्कुल, they'll be like the grass with the elephants। और ये बड़ी खतरनाक सिचुएशन आप बता रहे हैं। ये इसलिए पाकिस्तान को बहुत तगड़ा होना पड़ेगा, बहुत तगड़ा होना पड़ेगा इसका मुकाबला करने के लिए। ये ना हो कि हम एक बंद गली में घुस जाएं और हमें बाद में कोई रास्ता भी नजर ना आए। तो ये जो हम बैलेंस ऑफ डिटरेंस की बात करते हैं कई दफा, वो उसमें भी थोड़ा सा समझाएं कि ये इसको हम कैसे बाईपासिंग दी न्यूक्लियर डिटरेंस, ये कैसे मुमकिन? थॉमस शिलिंग ने ये कहा था कि न्यूक्लियर डिटरेंस को द थ्रेट ऑफ पनिशमेंट इज सच एंड द थ्रेट ऑफ डिस्ट्रक्शन जो है वो इतनी ज्यादा है कि कोई भी एटमी हथियार इस्तेमाल नहीं करेगा। लेकिन अगर कहीं ऐसी नौबत आ जाए तो पेरिफेरीज के ऊपर आप छोटे ममालिक को डरा धमका के थ्रेट ऑफ फोर्स शो करके, जैसा कि क्यूबन मिसाइल क्राइसिस में हुआ था, जैसा कि 1971 में ईस्ट पाकिस्तान में रशियन ने किया था वर्सेस द अमेरिकन्स, न्यूक्लियर सबमरीन वहां पे भेज दी थी, थ्रेट ऑफ फोर्स शो करके दूसरे को बैक ऑफ करा देते हैं। तो थॉमस शिलिंग के मुताबिक तो कंपेलेंस वो थी, लेकिन अब इसमें पॉलिटिकल इकोनॉमी भी आ गई है, सियासत भी आ गई है, फॉरेन पॉलिसी भी आ गई है, सबवर्शन भी आ गई है, इंसर्जेंसी आ गई है, टेररिज्म आ गया, नॉन स्टेट एक्टर्स आ गए, ये सब कुछ इसमें कंपेलेंस में अब शामिल हो चुका है। और ये तमाम जायके पाकिस्तान ने चखे हुए हैं। इवन स्ट्राइक्स का जायका भी चखा हुआ है एबटाबाद में, और सैकड़ों ड्रोन स्ट्राइक्स पाकिस्तान के अंदर हुई हैं। और क्या हम सलाला को भूल सकते हैं कि सलाला में हमारे साथ क्या हुआ? तो ये सारे मजे, ये जो बिरयानी बन रही है, चाट बन रही है, इसके तमाम लवाजमात जो है उनसे पाकिस्तान अफेक्ट हो चुका है। पाकिस्तान इज नो स्ट्रेंजर टू कंपेलेंस। द ओनली थिंग इज वी हैव टू रियलाइज कि हमारे साथ हो क्या रहा है। ये अल्ताफ हुसैन साहब जी ये पूछ रहे हैं कि बांग्लादेश के हवाले से भी हमें बताएं कि बांग्लादेश का क्या बनेगा, हम लोगों के लिए भी कुछ सोचें और कुछ हम लोगों को चलने के कुछ गाइड करें। ये इस तरह का सवाल पूछ रहे हैं कि ये जो आप बता रहे हैं 6th जनरेशन वॉरफेयर में, इसमें बांग्लादेश जैसे मुल्क के लिए भी क्या खतरात हो सकते हैं? देखें, बांग्लादेश के लोगों के साथ हम इन टच रहते हैं, स्पेशली वो जिन्होंने पाक अफवाज में हमारे साथ नौकरी की हुई है। किसी ना किसी तरीके में व्हाट्सएप के ज़रिए, फेसबुक, वैसे हम एक दूसरे से इन टच रहते हैं। और आपको हैरानगी होगी कि हमारी सोच में कोई इतना ज़्यादा फ़र्क नहीं। अच्छा। पोस्ट बालाकोट स्ट्राइक का सबसे अच्छा एनालिसिस जो मैंने देखा वो बांग्लादेश एयरफोर्स ने किया, और उन्होंने पाकिस्तान एयरफोर्स को सारा क्रेडिट दिया। हसीना वाजिद साहब की हुकूमत है, वो प्रो इंडिया है, बहुत ज़्यादा थी, अब नहीं है। अब उनके भी स्टांस में तब्दीली आनी शुरू हो गई है बिकॉज ऑफ द चाइना फैक्टर। आप एक चीज याद रखें कि बांग्लादेश के बिल्कुल साथ म्यांमार में एक और सी पैक है चाइना का जो वाया बर्मा आता है। एक फिंगर उनकी वो है, दूसरी फिंगर पाकिस्तान से होगी, और वो दोनों फिंगर्स हैं इस तरीके से इंडिया को लपेटती हैं। ये आप ज़हन में रखें। सो बांग्लादेश इज अ वेरी इंपॉर्टेंट एक्टर, और आप देखेंगे आने वाले टाइम में अगर पाकिस्तान ने सही पॉलिसीज अडॉप्ट की तो बांग्लादेश और पाकिस्तान एक ही पेज पे होंगे। अल्लाह करे ऐसा हो सके। अच्छा, अब वापस आते हैं 6th जनरेशन वॉरफेयर की तरफ। तो ब्रिगेड साहब, इसमें पाकिस्तान की पूरी अगर सिचुएशन देखी जाए तो पाकिस्तान की वल्नरेबिलिटीज का भी अगर जिक्र हम करें, वो क्या क्या होंगी इस वक्त जो आप देख रहे हैं, खासतौर पे आजकल के हालात में? जाहिर है कि हमने नेशनल पावर की भी बात कर ली है, हमने जबरदस्त पाकिस्तान की भी बात की है, तो अब इसमें हम क्या देखते हैं कि पाकिस्तान की वल्नरेबिलिटीज क्या क्या हो सकती हैं? पाकिस्तान की पहली वल्नरेबिलिटी तो इकोनॉमिक है, जिसकी हमने जबरदस्त पाकिस्तान में बात कर ली। उसका रास्ता IMF पैकेजेस में नहीं है, उसका रास्ता जो है ग्रास रूट से हम डेवलपमेंट करके उसको एजुटेट करके वहां से शुरू करें, और IMF ने जो हमें देना देते रहे, फिर उसका इसराफ भी बेहतर होगा। ये हम पिछले प्रोग्राम में डिस्कस कर सकते। दूसरा है हमारी वल्नरेबिलिटी सोशियो इकोनॉमिक। सोशियो इकोनॉमिक से मुराद ये है कि किसी भी
قوم کے لوگ جو ہیں ایک کمپلیمنٹری الائنس میں رہتے ہیں. اگر ان کی انٹرسٹ ایک دوسرے کے ساتھ بندھی ہوئی ہیں تو وہ یکجہتی شو کرتے ہیں. اگر ان کی انٹرسٹ بندھی ہوئی نہیں ہے تو ان میں انتشار ہوتا ہے اور وہ ٹوٹنا شروع ہو جاتے ہیں. اکنامکس ایک بہت بڑا فیکٹر ہے قوموں کو یکجا کرنے کے لیے. لہٰذا اگر ہم گراس روٹس پہ پراسپیرٹی نہیں لائیں گے, وہاں پر جو بے روزگاری ہے اسے ختم نہیں کریں گے, لوگوں کو اچھی نوکریاں نہیں ملیں گے, اسٹیٹ جو ہے ان کو صحت اور تعلیم کی سہولتیں نہیں دیں گی, ان کو اچھا انفراسٹرکچر اور سڑکیں وغیرہ نہیں دیں گی, تو پھر اس کا مطلب یہ ہے کہ یہ ٹوٹ پھوٹ کا شکار. یہ ہماری سوشیو اکنامک ولنریبلٹی زیادہ ہے. تیسری ولنریبلٹی جو ہے ہمارے ملک میں کئی اقوام رہتی ہیں, تو بہت کوشش کی گئی ہے ان کو آپس میں توڑنے کی. خدا کا شکر ہے کہ جو لسانی سلسلہ شروع کیا تھا MQM نے وہ اب ختم ہو چکا ہے, لیکن کوئی نہ کوئی تحریک بلوچوں کے حوالے سے, سرائکیوں کے حوالے سے, پشتونوں کے حوالے سے, جیسے پشتین وغیرہ کی تحریک ہے, یہ ساری جو ہیں یہ دے آر کاؤنٹر ٹو دا نیریٹو آف نیشنل نیریٹو آف پاکستان. ان کو ہم نے دبانا ہے. ابھی ان کو دبانے کے دو طریقے ہیں. ایک تو یہ ہے کہ لوگ ان کے پاس نہ جائیں, اس کا جواب میرے پچھلے بیان میں شامل ہے کہ اکنامک پراسپیرٹی لے کے. دوسرا یہ ہے کہ جو ان کے سرکردہ ایکٹرز ہیں, جن کے پیچھے را ہے اور ہاسٹائل انٹیلیجنس ایجنسیز ہیں, ان ایکٹرز کو ہم پکڑیں اور ان کا ٹرائل کریں, جس طریقے سے ہم نے ٹرائل کیا گلبشن یادیو کا, جو ایک ماسٹر مائنڈ تھا ان کے ساتھ, ایک خاص خطے میں آپریٹ کرتا تھا. ان کا بھی ٹرائل کیا جائے. دیکھیں یہ 6 جنریشن وارفیئر میں جو ریاست کی پاور ہے وہ انکریز ہو گئی ہے. آپ دیکھیں امریکہ میں تو ٹرمپ از لوکنگ انورڈس ناؤ, برٹن بریگزٹ کر گیا ہے, اٹ از لوکنگ انورڈس, انڈیا از لوکنگ انورڈس. آپ دیکھیں کس طریقے سے ان کی ریاست جو ہے ان کے میڈیا کو اور ہر چیز کو آپ کنٹرول کر رہے ہیں. تو یہ 6 جنریشن وارفیئر میں وہ جو لبرٹیز تھیں, جن کو ہم گلوبل لبرٹیز کہتے تھے, گلوبلائزیشن کہتے تھے, ٹرانس نیشنلزم کہتے تھے, ون ورلڈ سیوکس کہتے تھے, یہ اب سب کچھ شرنک ہونا, سپڑنا شروع ہو جائے گا. اور الٹیمیٹلی اور لاجکلی پاکستان میں بھی ریاست کو یہ سپیس ان ایلیمنٹس کے لیے کم کرنی پڑے گی. اور ان ایلیمنٹس کے ساتھ دو اور چیزیں ہیں. کچھ ہماری سیاسی پارٹیاں, ڈان لیگس, امریکن نیریٹو, ٹھیک, میمو گیٹ, امریکن نیریٹو, دونوں میں ٹارگٹ کون تھا؟ پاکستان کی آرمڈ فورسز. پاکستان کی آرمڈ فورسز کیوں ٹارگٹ تھی؟ اس لیے کہ وہ دربان ہے, وہ چوکیدار ہے پاکستان کی ڈیفنس اور نیوکلیر کیپیبلٹی کی. ان کو کمزور کرنا تھا. انہوں نے یہ عراق میں کیا, لیبیا میں کیا, یمن میں کیا, سیریا میں کیا. یہاں پہ یہ کامیاب نہیں ہو سکے کیونکہ ہماری افواج نے ان کا مقابلہ کیا ہے. تو اس طرح کی جنہوں نے ڈان لیگس اور میمو گیٹ کی ہے, ان کی جو لیڈرشپ ہے, آئی ایم ناٹ ٹاکنگ اباؤٹ the people who have joined this political party, وہ اس کے اوپر they are grey, بہت زیادہ سوالیہ نشان ہے ان کے اوپر کہ وہ کس طرح. سیکنڈ ہے ہمارا میڈیا, سیگمنٹ آف میڈیا, اور خاص کر انگلش میڈیا. انگلش میڈیا میں جو آپ کے بائیں بازو کے جرنلسٹ تھے یا رائٹرز تھے, ان میں سے زیادہ تر وہ بائیں بازو کا نظریہ چھوڑ کے وہ لبرلز بن گئے, جن کو ہم دیسی لبرلز کہتے ہیں. جہاں بھی کوئی ایسی بات ہوگی جو پاکستان کی آرمڈ فورسز کے خلاف ہوگی یا ہمارے پرائم منسٹر عمران خان کے خلاف ہوگی, کیونکہ ان کا پروپیگنڈا ہے کہ عمران خان جو ہے وہ اسٹوج بنا ہوا ہے مسلح افواج کے, یہ ان کا پروپیگنڈا ہے جو کہ حقیقت نہیں ہے. وہاں پر وہ جمپ کریں گے اس نیریٹو میں اور اندر اس میں وہ بولنا شروع کر دیں گے. تو یہ لوگ جو ہے نا, یہ دیسی لبرلز, یہ ہماری فیوچر جنریشنز کو بہت پوائزن کر رہے ہیں. تو یہ جو دیسی لبرلز ہیں برگیڈ صاحب, ان میں ففتھ کالمسٹ بھی تو ہوں گے نا؟ ہیں ہی وہ, موسٹ آف دیم آر ففتھ کالمسٹ. دیکھیں میں بھی سوشلسٹ سوچ رکھتا ہوں, میں بچپن سے بائیں بازو کا آدمی رہا ہوں, لیکن when it came to my country تو بے شک میں بائیں بازو کا ہوں, میں لیبر فرینڈ بھی ہوں, میں یہ چاہتا ہوں ایگیلیٹیرینزم ہو پاکستان میں, لیکن I cannot sleep with the enemy. I have to sleep in the foundations of my own country, Pakistan. Absolutely. یہ فرق ہے.
وہ نہیں, وہ پاکستان کا جو مرضی ہو جائے, ان کی تھیمز جو ہیں وہ اخباروں میں چھپنی چاہیے, سوشل میڈیا پہ آنے. یہ بہت بڑا ایک ٹرینڈ بن گیا ہے, اور اس میں کچھ بڑے پبلشنگ ہاؤسز ہیں جو شامل ہو چکے ہیں. آپ کو امن کی آشا کا بہت بڑے انڈسٹریل ہاؤسز اس میں شامل. اگر آپ یہ امن کی آشا دیکھیں تو اس کے ساتھ ہی ایک انڈسٹریل ہاؤس بھی بہت بڑا ہے, میں نام نہیں لوں گا, سب جوڈس ہے اس وقت, تو وہ چل پڑے گا وہ سب کچھ. تو یہ ایک بہت بڑی, اور پھر آپ کا جو کیپٹلسٹ ہے اس کو وطن سے محبت نہیں ہے, وہ اپنا پیسہ بنا لیتا. چناکیہ کوتلیہ نے کہا تھا کہ حکومت کے ایوانوں میں کبھی بھی تاجر کو مت لے گیا, آپ کا ملک بیچ دے گا. یہ چناکیہ کوتلیہ کی سینگ ہے. آپ یہ دیکھیں ہمارے ایوانوں میں کتنے زیادہ تاجر موجود ہیں. دس از ویری سیریس. ہے ہی تاجر, بلکہ جی ہر وقت ہر طرف ہم دیکھتے ہیں کہ تاجر ہی تاجر ہیں. لیکن جب ہم بات کرتے ہیں ففتھ کالمسٹ کی, اور پھر اگر میڈیا کا سیگمنٹ آپ نے بتایا کہ ایک سیگمنٹ ایسا بھی ہے خاص طور پہ جو انگلش میڈیا ہے, تو پھر کیسے ان کو اب ان پہ اگر ہاتھ ڈالتے ہیں تو وہ کہتے ہیں جی فریڈم آف ایکسپریشن کے اوپر زیادہ آ گئی ہے, اگر ہاتھ ڈالتے ہیں تو کہتے ہیں جی کہ فریڈم آف جرنلزم کے اوپر زیادہ آ گئی ہے. اب ہم کیا کریں, کس طرح ان کو ٹیکل کریں؟ لوگ ان کے اخبار خریدنے بند کرتے ہیں. مہم چلائے پاکستان میں, زبردست پاکستان, یہ اخبار کوئی نہیں خریدے گا. دل گو آؤٹ آف پبلیکیشن. عوام کی طاقت بہت زیادہ ہے, لیکن ہمیں احساس نہیں ہے عوام کی طاقت کیا ہے. اسی ہائیبریڈ, اسی 6 جنریشن میں بپن روات صاحب کا ذکر کرنا چاہتا ہوں, کیونکہ اس پر بھی پاکستان میں بہت زیادہ مس انڈرسٹینڈنگ ہے. نان کانٹیکٹ وارفیئر کی جب بپن روات نے بات کی تھی تو کچھ چینلز پہ میں نے سنا کہ اجیت دوال, گلبشن یادیو, یہ ایک بڑی نیرو مائنڈڈ اطلاع ہے نان کانٹیکٹ وارفیئر کی. یس, سبورشن, ففتھ کالمسٹ, ٹیررزم, نان اسٹیٹ ایکٹرز, اس کا نان کانٹیکٹ وارفیئر میں ایک بہت بڑا سیگمنٹ ٹیکنالوجی کا ہے, کمپیوٹر ٹیکنالوجی کا ہے, انفارمیشن ٹیکنالوجی, دا پاور آف سافٹ ویئر کا ہے. اس میں بیک ڈورز ہیں. مثلاً جس کمپیوٹر سے میں آپ سے بات کر رہا ہوں, مجھے نہیں معلوم اس میں بیک ڈور ہوگا. یہ جو ہیڈ فون میں یوز کر رہا ہوں یہ امریکہ کے بنے ہوئے ہیں, ایپل کے, مجھے نہیں پتا اس میں بھی بیک ڈور ہو اور کہیں نہ کہیں سے انفارمیشن نکل رہی ہو. میرا جو اسمارٹ ٹی وی ہے گھر میں, مجھے نہیں پتا وہ میرے اوپر اسپائنگ کا کام کرتا ہے کہ نہیں کرتا. مائی موبائل فون, تو تقریباً ہر چیز, گاڑیوں میں کمپیوٹرز ہیں ہمارے جو پورے انجن ہر چیز کو کنٹرول کرتے ہیں. دے آلسو ہیو بیک ڈورز. اور یہ واقعات بھی ہوئے ہیں کہ بیک ڈورز کے تھرو چلتی ہوئی گاڑیاں کنٹرول کر لی. تو کیا یہ ممکن نہیں ہے کہ بیک ڈور سے گھس کے بہت بڑی انسٹالیشن کے کمانڈ اینڈ کنٹرول سسٹم میں گھس جاتے ہیں, سی پی یوز میں گھس جاتے ہیں, مائکرو پروسیسرز میں, اور سارا پروگرام چینج کر دیتے ہیں, نیگیٹو پازیٹیو سے مل کے تارے شارٹ سرکٹ کر کے آپ آگ لگا دیتے ہیں, جلا دیتے ہیں. دس از دا پاور آف سافٹ ویئر. دس از 6 جنریشن وارفیئر. اینڈ جب بپن روات نے بات کی تھی تو وہ بات کر رہا تھا بیک ڈورز کی, اسپائی ویئرس کی, فائر والز کی, میل ویئرس کی, ان سب چیزوں کی وہ بات کر رہا تھا. تو بگٹ صاحب یہ کویسچن اور بھی آیا ہے کہ وہ جس طرح ہم بات کر رہے ہیں میڈیا کے حوالے سے, جاگور صاحب نے لکھا کہ ہاؤ میڈیا شوڈ بی کنٹرولڈ. کیا وہ پوچھ رہے ہیں کہ میڈیا کورٹس کین بی سولوشنز وتھ لائبل لاز؟ نو, freedom of expression enshrined in the constitution. The power is with the people of Pakistan. سب سے مؤثر ہتھیار پاکستان کے عوام. وہ اخبار مت پڑھیں, وہ چینل دیکھنا بند کر دیں, ان کی ریٹنگیں ختم کر دیں. کچھ چینل ہیں جو میں نے اپنے گھر میں ٹیون بھی نہیں کیے ہوئے, کیونکہ مجھے پتہ ہے کہ بٹوین دا لائنز ان کا پروپیگنڈا اینٹی ملٹری, اینٹی پی ٹی آئی ہوتا ہے. I don't even see that. یہ ہم پہ خود ہے کہ ہم ان کا مقابلہ کریں. اگر وہ پروپیگنڈا کر رہے ہیں, ہم کیوں نہیں پروپیگنڈا کر رہے ہیں, ہم کیوں اپولوجسٹ بن جاتے ہیں. ٹھیک. تو اچھا, یہ جو آپ نے بیسیکلی جو 6 جنریشن وارفیئر کی بات کی ہے, اس میں آپ نے نیشنلزم کی بھی بات کی ہے, اس میں آپ نے گلوبلائزیشن کی بات کی ہے, پھر آپ نے ٹرانس نیشنلزم کی بات کی ہے, اور آپ نے یہ کہا کہ یہ بیسیکلی یہ نیو نیشنلزم ہے, نیو نیشنلزم. جی بالکل. جب اس کو تھوڑا سا ایکسپلین کر. دیکھیں نا ٹرمپ صاحب نے کیا کیا. ہی از میڈ انورڈ لوکنگ امریکہ. America's interest come first. Let us strengthen America. Let us make United States of America great.
व्हाट इज दिस, ही श्रिंकिंग इनवर्ड्स। ब्रिटेन ने क्या ब्रेक्जिट में यही किया ना उन्होंने। भारत क्या कर रहा है, वो भी यही कर रहा है। वी ऑल्सो हैव टू मेक पाकिस्तान ग्रेट, ख्वाह वो ग्रेट पाकिस्तान हो, नया पाकिस्तान हो, या हमारा अपना जबरदस्त पाकिस्तान हो। वी विल हैव टू स्टार्ट लुकिंग इनवर्ड्स। ये इसका रिएक्शन है और इसका काउंटर एक्शन है। ये जी वसीम अख्तर फैजी साहब जो हैं वो कह रहे हैं कि मेरा ख्याल है कि पाकिस्तान में मायूसी की बड़ी वजह फिफ्थ कॉलमिस्ट ही हैं, जो कि यकीनी तौर पर अपने अंदर बैकडोर औलाद रखते हैं। क्या क्या इनको रोकने की कोई पॉलिसी बनाई गई है? नहीं, कोई नहीं है, इनको आप रोक नहीं सकते ना, फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन में आ जाते हैं, बिटवीन द लाइंस कहते हैं। अगर आप देखें 2008, 2010, 11 तक मैं कितने चैनल्स, बहुत ज्यादा चैनल्स में आता था। अब मैं किसी पे भी नहीं आता, उसकी वजह क्या है? मैं उनके व्यूज को चैलेंज करता हूँ, उनके क्वेश्चंस को चैलेंज। कईयों को ये है कि मैं उन्हें सिखाने की कोशिश करता हूँ, सो आई डोंट गो, आई डोंट गो टू दिस, इवन इफ दे इनवाइट मी, आई डोंट गो। जरूरत ही कोई नहीं है। अच्छा ब्रिगेड साहब, ये जरा मुझे बताएं कि सिक्स जनरेशन वॉरफेयर जो है, ये तो आपने बताया कि बड़ा कॉम्प्लिकेटेड है, इसको समझना भी पहले तो मेरा ख्याल है कि हमारे जो मिलिट्री प्लानर्स हैं, हमारे जो स्ट्रेटेजिक प्लानर्स हैं, क्या आप समझते हैं कि उनके अंदर इसकी कुछ कॉम्प्रीहेंशन है, या उन्हें भी आपको जाके लेक्चर देने पड़ेंगे? नहीं, एक चीज मैं आपको बताऊं, ये बड़ा कम खर्च वॉरफेयर है, ठीक है, सॉफ्टवेयर का वॉरफेयर है। ये वो नहीं है कि आपने पहले लोहा बनाया, फिर लोहे को स्टील में तब्दील किया, फिर उससे पुर्जे बनाए, फिर आपने वॉक्सवैगन कार बनाई, फिर आपने फरारी बनाई, और फिर आपने कोई बहुत बड़ा स्पेस शटल बना दी। ये वो नहीं है। इसको तो तीसरी दुनिया के ममालिक भी सिरे से पकड़ लेते हैं, सॉफ्टवेयर, फायरवॉल्स को, स्पाईवेयर को। आई एम श्योर पाकिस्तान में जहां जहां बहुत अहम है, हमारे अपने सॉफ्टवेयर ऑपरेट कर रहे हैं, हमारे अपने माइक्रो, आपको पता नहीं होगा, हम माइक्रो प्रोसेसर्स 1984-85 में बनाते थे लाहौर में, माइक्रो इलेक्ट्रॉनिक्स कोर्ट लखपत लाहौर। वी वर अमंग्स द बिगेस्ट एक्सपोर्टर्स ऑफ चिप्स इन द वर्ल्ड। फिर ये सियासी हुकूमतों ने, वो सुहेल साहब की कंपनी थी, उसको पीछे धकेल दिया। वो मैंगो कंप्यूटर बनाते थे, 786 कंप्यूटर बनाते थे, जो अवाइल में पाकिस्तान आर्मी में इस्तेमाल होते थे, क्योंकि वो पाकिस्तानी कंप्यूटर थे। सो पाकिस्तान वाज अवेयर इवन देन कि हमने इस पे इंडिजिनस होना है। आई एम श्योर हमने बहुत अच्छे अच्छे सिस्टम्स डेवलप किए। सेकंड आंसर इज फाइबर ऑप्टिक्स, ठीक, क्योंकि फाइबर ऑप्टिक्स जो है वो इलेक्ट्रोमैग्नेटिक पल्स में नहीं आती, और उसमें पाकिस्तान पे बहुत पेशरफ्त हुई है। पूरे पाकिस्तान में फाइबर ऑप्टिक्स का जाल बिछ गया, और गहरा जाल है, यानी जमीन से अच्छी खासी गहराई पे फाइबर ऑप्टिक्स के जाल बिछाए गए हैं। ये सबसे मौसर जरिया है, ये जो सॉफ्टवेयर की वॉर है, और इसको, और ये जो इंटरवेंशंस थ्रू बैकडोर्स एंड ऑल दैट, इसको गैर फॉल करने का एक मौसर जरिया जो है वो है फाइबर ऑप्टिक्स, और उसमें फाइबर ऑप्टिक्स में पाकिस्तान ने बहुत ज्यादा तरक्की की है। ठीक है, ये तो अच्छी बात है आपने बताई है जो। और साथ साथ ये भी बताएं कि इसमें जो ये जो बायोलॉजिकल वॉरफेयर है, वो भी इसका हिस्सा है? बायोलॉजिकल वॉरफेयर देखें, अभी जब लिखा जाएगा 2-3 साल बाद, कोरोना कहाँ से आया, कोविड-19 कहाँ से आया, कुछ दुनिया के लोग और अमेरिका के अंदर कह रहे हैं कि अमेरिकन मिलिट्री लैब से आया, कुछ कह रहे हैं क्योंकि अमेरिका को इस किस्म की लैब्स ऑपरेट करने की अमेरिका में इजाज़त नहीं है, तो वो उसको ले गए जॉर्जिया में CIA की लैब्स है, वहाँ से निकला। चाइनीज़ कहते हैं, और कुछ कहते हैं कि चाइनीज़ ने किया, चाइनीज़ कहते हैं कि अमेरिका की फलां लैब में क्या हुआ। तो ये ब्लेम गेम एक चल रही है ना माइक्रोबायोलॉजी के ऊपर, कि किसने, इट इज़ आर्टिफिशियल। फ्रेंच नोबेल प्राइज विनर कहता है इसमें इसका जो जीनोम है, उसमें 2 ब्रैकेट जो हैं वो HIV की हैं, जिसकी वजह से उसमें रेजिस्टिविटी ज्यादा है। ये तो लिख चुका हूँ उसके ऊपर मैं। तो ये बायोलॉजिकल वॉरफेयर हैज अज्यूम्ड, ये जो आपकी बायोलॉजिकल वेपन्स कन्वेंशन थी ना, हेग वाली, वो नापेद हो गया, इट्स ओवर, इट्स अ रेलिक ऑफ द पास्ट नाउ, एंड थैंक्स गॉड, लाइक सॉफ्टवेयर, माइक्रोबायोलॉजी इज आल्सो न्यू। तो हमारे जैसे ममालिक जो है इसको सिरे से पकड़ सकते हैं। आई एम सो प्राउड कि
Karachi University की microbiology lab was the first in the world to identify different strains of COVID-19. वेरी गुड. और उन्होंने किया और उन्होंने पूरी दुनिया को बताया स्टडीज करके कि ये स्ट्रेन है, ये ज्यादा खतरनाक है, ये कम खतरनाक है, ये बेनाइन है, सब कुछ उन्हें. सिर्फ यही नहीं किया, पाकिस्तान की माइक्रोबायोलॉजी लैब्स आर वेरी क्लोज टू डेवलपिंग अ वैक्सीन. वैक्सीन. Very close to developing a vaccine. It's a matter of months now. तो माइक्रोबायोलॉजी एक ऐसी चीज है. वी हैव अ सेंटर ऑफ एक्सीलेंस ऑफ माइक्रोबायोलॉजी, 2 or 3 सेंटर्स इन कराची. आगा खान हॉस्पिटल भी है. उसके बाद इस्लामाबाद में हमारे पास नेशनल इंस्टीट्यूट ऑफ हेल्थ है. कायदे आजम यूनिवर्सिटी को मत भूलें, वो भी है, उसको ना भूलें. उसके बाद पंजाब यूनिवर्सिटी है, उन्होंने भी इसका स्ट्रेन पूरा मैप किया है, पंजाब यूनिवर्सिटी ने भी. सो वी हैव सेंटर्स ऑफ एक्सीलेंस इन माइक्रोबायोलॉजी. अब हमने ये करना है कि इतना डेवलप करना है कि कोई सरप्राइज हासिल ना कर सके हमारे ऊपर. ठीक है. और ये सरप्राइज की भी बात आपने कर ली है, लेकिन मसला ये है कि ये जो इस वक्त हम पूरे खित्ते में सिचुएशन देख रहे हैं ब्रिगेडियर साहब, हमने देखा कि गलवान का जो मामला हुआ है उसमें बहुत ही हजीमत उठानी पड़ी है भारत को चाइना के हाथों, और उसमें ज़ाहिर है टेक्नोलॉजी का भी बहुत बड़ा रोल था. क्या आप समझते हैं कि वो जो प्रेशर है वो डाइवर्ट करने के लिए पाकिस्तान के ऊपर भी कुछ ये सोच सकते हैं, खुदा न खास्ता अटैक करने के बारे में, पाकिस्तान को इन्वॉल्व करने के बारे में? मैंने आजकल ज़्यादातर एंकर्स ने अपने वीलॉग्स बनाए हुए हैं, वहाँ पर डिस्कशंस करते हैं, बातें हमें अवेयर करते हैं. एक एंकर बिलखुसूस बहुत एक्यूरेट इन्फॉर्मेशन देते हैं, लेकिन कभी कभी थोड़ी सी गलत इन्फॉर्मेशन भी होती है. वो ये कहते हैं कि कश्मीर में इंडिया हम पे चढ़ छोड़ेगा. आई थिंक इंडिया इज प्लानिंग टू लिव टू फाइट अनदर डे. ये ज़रूरी नहीं है ये रिएक्शन उनका कश्मीर में आए, क्योंकि अब तो क्लियर हो गया ना. सुशांत सिंह ने भी कह दिया कि 18 देपसांग पर तो मुकम्मल कब्जा चाइना का हो गया. वो तो जबरदस्त हो गया, बल्कि 12-14 किलोमीटर तक अंदर चले गए. 18 किलोमीटर 18 किलोमीटर. 18 किलोमीटर अब ये कंफर्म है. तो वहां तो चाइना ने पकड़ कर गया. उसने इस चीज को एक शक में डाल दिया कि लाइन ऑफ कंट्रोल किधर है. अब वो अपनी रेपुटेशनल बिल्डअप कर रहा है विद इन इंडिया, ताकि उसका डैमेज उन तक ना हो. उसका रिएक्शन कहीं और आएगा. इट विल कम. वन ऑफ द रिएक्शंस हैज कम इन ईरान. ये आप ज़हन में रखें. पाकिस्तान के खिलाफ भी रिएक्शंस आएंगे, और वो ज्यादातर आएंगे थ्रू 6th जनरेशन वॉरफेयर, उसके थ्रू आएंगे. एंड हो सकता है छोटा मोटा लाइन ऑफ कंट्रोल पे भी वो करें, और दे ट्राई टू रीलिव द नोशन ऑफ अ सर्जिकल स्ट्राइक, जो कि कभी भी सक्सेसफुल नहीं हुआ पाकिस्तान के खिलाफ. शायद उसको एक दफा, लेकिन मेरा अपना ख्याल ये है कि वो इससे रिफ्रेन करेंगे. दे विल नॉट लाइक टू एक्सपैंड द लद्दाख फ्रंट. इस वक्त वो जिस सख्ते में आए हुए हैं, उस सख्ते में वो मेरा नहीं ख्याल में कैपेबिलिटी है लद्दाख फ्रंट को एक्सपैंड. तो फिर ये जो कुलभूषण यादव की काउंसलर रसाई के लिए रिक्वेस्ट हैं और इधर उधर, ये क्या इनका इनिशिएटिव है? क्या रीड करते हैं आप? ये बड़ी अजीब हैरत सी बात है. 2-3 चीजें हुई हैं इसी के दौरान. गुलभूषण यादव का किस्सा दोबारा छिड़ गया. अफगानिस्तान को हमने इजाजत दे दी सामान भेजने की, इंडिया वाया वाघा. इंडिया को इजाजत नहीं दी. आई थिंक वो भी एक अफगान के साथ एक भाईबंदी का हमारा कुछ ना कुछ अफगान तालिबान के साथ हुआ होगा कि ट्रेड रूट खोलें, तो वो हमने किया होगा. हालांकि कुछ 5th कॉलमिस्ट जर्नलिस्ट जो है इसको कोई और रंग देने की कोशिश कर रहे हैं, बट आई थिंक इट्स प्योरली पार्ट ऑफ आवर अफगान स्ट्रेटजी, एंड वी हैव सेंट अ मैसेज टू इंडिया कि वी आर द वंस हु आर इन चार्ज ऑफ अफगानिस्तान. तो बट द अदर साइड गुलभूषण यादव की जो है वो ये है कि मुझे इस बेवक्त राग की समझ नहीं आई, क्योंकि उसने क्लेमेंसी भी मांगी हुई है, और इस दफा जो है इंडियंस गए हैं अंदर, नॉट कंफर्म, सुनने में आया कि वो कुछ डिवाइसेस लेके गए थे. अच्छा, वो कुछ कोई एक्सट्रीम स्टेप भी उठा सकते थे. हाँ, they probably even wanted to get rid of गुलभूषण यादव. They were caught. तो अब पाकिस्तान ने उनको एक और मौका दिया कि आए. अब ये पाकिस्तान की तरफ से, बिकॉज पाकिस्तान इज कंट्रोलिंग द गेम. ठीक है.
तो इसका मतलब है कि इंडिया की जो बेसिकली जो स्ट्रेटजी थी वो बूमरैंग कर गई है, वो उसमें कामयाब नहीं हो सकी। नहीं हो सके, अफगानिस्तान से भी बाहर, ईरान से भी बाहर, हम्म, लद्दाख से भी बाहर। हाँ। सो वेयर इज द वंडर दैट इज इंडिया? अच्छा ब्रिगेड साहब, मैं आपका आर्टिकल पढ़ रहा था और उसमें आपने वो जो तोरा बोरा का जिक्र किया है, वो जरा मुझे बताएं कि वो तोरा बोरा का क्या जिक्र था। और उसमें आपने बताया था कि वो जो मदर ऑफ ऑल बॉम्ब्स जो गिराया गया था, उसकी जरा तफसील बताएं ना कि क्या हुआ। लेट मी शेयर विद यू नाउ। 2017 में हम्म, मदर ऑफ ऑल बॉम्ब्स गिराया था इन्होंने नंगाहार में। हम्म, मैंने उस आर्टिकल में 17 के करीब इंडियंस टनल के अंदर मारे गए थे, बिकॉज कंप्रेशन वेव्स जो थी उस बॉम्ब की इतनी स्ट्रांग हाँ, थी, वो टनल्स के अंदर थे तोरा बोरा के। उसके तोरा बोरा ट्रेडिशनली जो है, ये एक हाइड आउट बन गया दाइश की और आईसिस हाँ, की, ठीक। और इसको यहाँ पे एस्टैब्लिश होने में अमेरिकन ने भी मदद की है, हम्म, अरब ममालिक ने भी की है और इंडिया ने भी की है। जब मैंने ये आर्टिकल लिखा था तो इसके ऊपर काफ़ी चाइनीज़ को तशवीश हुई थी, हम्म, एंड मेरी मुलाकातें चाइनीज़ के साथ हुई थी और उन्होंने मुझसे पूछा था कि आप ज़रा हमें मज़ीद तफसील बताएं, क्योंकि ये एस्पेक्ट हम नहीं समझ रहे थे हो जाएगा। हम्म, तो फिर हमने डिस्कशंस की और इंटरनेट पे तोरा बोरा के नक्शे भी अवेलेबल हैं, कैसे तोरा बोरा बना था। ये सीआईए ने बनाया था हाँ, हाँ, जब अफ़गान वॉर सोवियत यूनियन वाली हुई थी। मैं उसको जहाद नहीं कहता हूँ। तो ठीक। वो सारा कुछ हमने देखा, आपस में डिस्कस किया, क्योंकि इसका एक तो यह है कि यहाँ से जितने भी रास्ते हैं, ट्रेन अफ़गानिस्तान को फ़ेवर करती है हम्म, और रास्ते पाकिस्तान की तरफ आते हैं, और कुछ रास्ते जो हैं वो फैसिलिटेट हों तो चाइना की तरफ भी निकल सकते हैं ठीक। वाया नूरिस्तान। सो चाइना वाज़ वेरी कंसर्न्ड कि सिंकियांग में इस स्पेस को इस्तेमाल किया जा सकता है। किया जा सो सकता है। सिंस देन दिस हैज़ बीन इन फोकस, एंड दिस इज़ नॉट अफ़गान तालिबान कंट्रोल्ड एरिया। मैं सिर्फ आपको अवेयर करा रहा हूँ कि हम्म, पाकिस्तान में सोरिश यहाँ से होगी। आपको पता है अभी रिसेंटली नॉर्थ वज़ीरिस्तान में एक्शन हुआ है, हाँ, कुछ टेररिस्ट भी मारे गए हैं, कुछ हमारे मसल्ह कुछ अफ़वाज हमारे के फौजी भी। अफ़राद भी शहीद हाँ, हुए हैं। हाँ, तो ये फ़ौजी ज़ुबान में हम इसको कहते हैं प्रोग्राम मेरे वतन। हम्म, तो ये कोशिश की जा रही है मेरे वतन शुरू करने की बलूचिस्तान में, सिंध में और केपीके में। केपीके में भी। अच्छा, ठीक है। अच्छा, लेकिन अब आखिर में जरा मेरा ख्याल है कि हम इस पे भी बात कर लेते हैं कि जो पाकिस्तान की एक्लिस हील है, वो बताएं कि जो जो सबसे ज्यादा वल्नरेबल चीज है वो क्या है। जैसा उसका जिक्र तो हमने किया था, लेकिन अपने आर्टिकल में भी कहा है कि वो इकोनॉमी है हमारी। अब वो जी, मुख्तसरन ये बताएं कि इसको कैसे हम हैंडल कर सकते हैं। ये आप देख रहे हैं कि क्या सूरत हाल है, इमरान खान साहब को चलने नहीं दिया जा रहा, इमरान खान के आगे माफियाज जो हैं उन्होंने बंद बांध दिया है। क्या किया जाए इस वक्त? मैंने एक आर्टिकल लिखा था वाटर व्हील ऑफ इकोनॉमी। हम्म, वाटर व्हील ऑफ इकोनॉमी ये होता है कि नीचे कुएं के एक लोटा जाता है, हम्म, लेकिन वो लोटों की चेन होती है, और टॉप के ऊपर एक कार्ट व्हील होता है जिसके ऊपर वो लोटे घूमते हैं और वो पानी गिराते जाते हैं ठीक, ठीक, गिराते। ठीक। इकोनॉमी जो है वो ग्रास रूट से शुरू होती है एक लोटे से, हम्म, और वो रोटेट करते करते दिस इज हाउ द इकोनॉमी सर्कुलेट्स। ठीक। हमने ये नहीं किया। हमारा जो कुएं में जो पानी है उसका कोई ताल्लुक नहीं है ऊपर से, क्योंकि हम्म, ऊपर जो हमारा व्हील है वो इंडिपेंडेंट व्हील है, जो आईएमएफ, वर्ल्ड बैंक, हम्म, कर्जे इससे है। तो जो इकॉनमी हमें हफीज शेख बता रहे हैं, उस इकॉनमी का पाकिस्तान के अवाम से कोई ताल्लुक नहीं, हम्म, क्योंकि वो ग्रास रूट्स तक ट्रिकल भी नहीं कर रही, परमिएट भी नहीं कर रही है, ला ताल्लुक है। इन दोनों को आपस में जोड़ना होगा, और वो हम ज़बरदस्त पाकिस्तान में डिस्कस कर हम्म, चुके हैं कर कि चुके सबसे पहला हथियार जो हमारे पास है, जो 6 महीने में हमें रिजल्ट देता है, वो हैं एग्रीकल्चर। एग्रीकल्चर। और एग्रीकल्चर के साथ डाउनस्ट्रीम इंडस्ट्रीज चल पड़ती हैं, और फिर वो एक्सपैंड होना शुरू होता है। एक 6 महीने, नेक्स्ट 6 मंथ्स, नेक्स्ट ईयर। तो जैसे मैंने कहा था, ये आपके जीडीपी को जंप दे सकता है। ये इन्होंने किसी और गर्दान में हुकूमत को लगाया हुआ है, ये इम्पोर्टेड एक्सपर्ट्स ने। आप ये देखें 14% से 7% पे डिस्काउंट और इंटरेस्ट रेट्स आ गए, अब ये मजीद गिरे। हमने ये किया क्यों?
ہمارے قرضے بڑھ گئے, ہماری کرنسی ڈی ویلیو ہو گئی. جب بھی ڈسکاؤنٹ ریٹ اپ ہوتا ہے, انٹرسٹ ریٹ اپ ہوتا ہے, سب بڑا فائدہ نقصان آپ کے قرضوں کا ہوتا ہے, اسپیشلی جو آپ کی ڈومیسٹک بورنگ ہے, کئی گنا بڑھ گئی. تو پھر بگیر صاحب اس میں میرا خیال ہے کہ لیٹس کال اسپیڈ اے اسپیڈ, کہ یہ جو اس وقت ہم صورتحال دیکھ رہے ہیں, یہ جو ففتھ کالمنسٹ ہیں, یہ جو اکنامک ہٹ مین یہاں پہ آ کے بیٹھے ہوئے ہیں, جو کہ بریف کیس لے کے آتے ہیں اور بریف کیس لے کے واپس چلے جاتے ہیں اور اکاؤنٹس اپنے بھر چکے ہوئے ہوتے ہیں اس وقت تک, تو یہ تو ملک کو تباہ کر رہے ہیں. یہ تو پھر غدار ہیں پاکستان کے. یہ ان کو تو میرا خیال ہے کہ ایک منٹ کے لیے انہیں برداشت نہیں کیا جانا چاہیے. بالکل. جب میرے جیسے لوگ پاکستان تحریک انصاف پہ شامل ہوئے تھے, ہم اسی موٹیویشن کے ساتھ شامل ہوئے تھے کہ ایک دن آئے گا اور ہم ان لوگوں کو گریبانوں سے پکڑیں گے. ابھی تک یہ ہو نہیں پایا. تو ان کے لیے ارطغرل کدھر سے آئے گا؟ وہ بھی ایک افسانوی کردار ہے جی. ہم نے کیوں اس کا اٹھا دیا؟ اٹس اے فکشن, اٹس ناٹ اے ریالٹی. ہمیں میں تو ریئل ارطغرل کی بات کر رہا ہوں کہ ریئل ریالٹی میں کوئی آئے جو ان کی گردنیں اڑائے, ان کو پاکستان کو ان سے آزاد کروائے. ہمارے پاکستان میں بہت زیادہ ہیں, اس سے بھی زیادہ کیپیبل بہت ہے, پرووائڈڈ ان کو امپاور کیا جائے. ڈاکٹر اشفاق حسن خان کدھر ہے اس وقت؟ ویری نائس مین. ڈاکٹر ظفر الطاف پہ مقدمے اور ایف آئی آر کر کے اس کو ڈپریشن میں ڈال دیا. ہی ڈائیڈ اے لونلی ڈیتھ. یہ جو محب وطن پاکستانی ایکسپرٹس ہیں, ٹیکنوکریٹس ہیں, ان کے ساتھ انہوں نے آج تک کیا ہے, یہی کچھ کیا ہے ان سب کے ساتھ. اور بھی کئی ہیں. عثمان امین الدین صاحب ایک ذخیرہ تھے. یعنی میں نے پوری کوشش کی تھی کہ کسی طریقے سے یہ انڈکٹ ہو جائے آئل اور گیس کے اندر, نہیں ہوئے. کوئی اور کنٹرول کر رہا ہے, جو نواز لیگ اور پیپلز پارٹی کے زمانے میں بھی کنٹرول, ایک تاجر کنٹرول کر رہا ہے آپ کے آئل اینڈ گیس, جو چناکیہ نے کہا تھا ان کو حکومت میں جگہ ہی نہیں دینی. تو پھر اس کا مطلب ہے برگیڈ صاحب سمپل ایز دیٹ کہ ابھی تک ہم لوگ آزاد نہیں ہیں, ہم فیصلے کرنے میں آزاد نہیں ہیں, ہم حکومت کرنے میں آزاد نہیں ہیں. ہمیں ملک دیا گیا ہے لیکن ہمیں آزادی نہیں دی گئی. آپ اسی جانور کی طرف چلے جائیں جس کی میں نے مثال دی ہے. اگلی ٹانگیں تگڑی ہیں, پنجے شارپ ہے, ایسے مارتا ہے, ایسے پچھلی ٹانگیں جو جمپ مارنے والی وہ کمزور ہے. پاکستان کی بھی حالت بالکل صحیح بات ہے برگیڈ صاحب. یہ افسوسناک حالت ہے, لیکن جس طرح آپ نے پہلے کہا تھا کہ یہ ہمیں اپرچونٹی بھی دیتی ہے کہ ہم زبردست پاکستان بنا سکیں, اور ہم زبردست پاکستان بنانے کے لیے اپنی تگ و دو جاری رکھیں گے. برگیڈ صاحب آپ کی تمام جو خواہشات ہیں وہ انشاءاللہ پوری ہوں گی, اور آپ کی اسٹریٹجی کے مطابق زبردست پاکستان ضرور جلدی بنے. لیٹ می گیو یو گڈ نیوز. سندھ میں مٹیاری کے مقام پر اور جامشورہ کے مقام پر ہم 10 ایکڑ کے ماڈل فارمز بنا رہے ہیں, جہاں پر انشاءاللہ 1 سال میں ہم پروف کریں گے کہ کسان کی کاسٹ ان پٹ جو ہے وہ 70-80% کم ہو جائے گی, اور اس کی جو کراپ آؤٹ پٹ ہے کم از کم دگنی ہو جائے گی, کم از کم دگنی ہو جائے گی انشاءاللہ. امیجن کریں کہ 1 ایکڑ سے یا 10 ایکڑ, یہ 2 ہم ماڈل فارمز بنانے جا رہے ہیں سندھ کے اندر اسٹریٹ وے. اچھے ذمہ دار ہیں جنہوں نے ہمیں 10 ایکڑ زمین دینے کی رسک لی ہے. انشاءاللہ ہم اس کو پروف کریں گے. جی انشاءاللہ پروو ہوگا, زبردست پاکستان ضرور بنے گا. برگیڈ صاحب آپ کا بہت شکریہ. انشاءاللہ آپ سے رابطہ رہے گا اور نیکسٹ ہفتے انشاءاللہ آپ سے ملاقات ہوگی. ناظرین, آپ کے بھی جو کویسچنز ہوں آپ ضرور ہمیں بتا دیا کریں, ہم برگیڈ صاحب کو پہلے ہی بتا دیں گے تاکہ وہ پریپیئر ہو کے اور ہم ان ٹاپکس کے اوپر گفتگو کر سکیں. آپ کا بہت شکریہ. آخر میں دعا کہ میری عزت کے لیے کافی ہے کہ میں تیرا ہی بندہ ہوں, میرے فخر کے لیے کافی ہے کہ تو ہی میرا پروردگار ہے. تو بالکل اسی طرح جس طرح میں چاہتا ہوں مجھے بھی اسی طرح بنا دے جس طرح تو چاہتا ہے. سپردم بتومائے خیشرا تو دانی حساب کم و بیشرا. مجھے اسراق کسانہ کو برگیڈ سیمسن صاحب کے ساتھ اجازت دیجیے. جلدی ملاقات ہوگی انشاءاللہ. اللہ حافظ. پاکستان زندہ باد. زندہ باد.